खाना को हांडा बनल बा ऐसे मतलब ना चाहे ना अरे वो घरे को हांडा भात बनल बा ऐसे मतलब नहीं है ना कितना आदमी कितना खैले हैं ऐसे मतलब प्रोग्राम कितना देर भइल ऐसे मतलब नहीं है प्रोग्राम कैसन भइल ऐसे मतलब रहा अभी ना जे हम सुखनंदन यादव बनत कि हम महाभारत शिरोमणि हैं अच्छा रामायण शिरोमणि हैं हम हृदय सिंह हैं हम फागू पाणे हैं आ सुमिरना गाँव तरह तरह समय आना खलिया गो ए घरे तो ऐसा ऐसा ब्यास लो बालो कि 3 गो पुरनिया लो बैठ रहो आ 10-10 गो देत रहो उनका से सवेरे ले निर्गुण गवाओ तो रहो मत कही महाराज बालू बहुत जना बालू नाम धर्म तो हमारे लाज मत लग जाओ तारा निकलती ना खाली एक बार कहता वाह व्यास जी और जब उन भइल मनो कोइला पर कहे कि ना एगो और निर्गुण सुन ली एगो पूर्वी एगो भैरवी आ एगो शोक गीत गाए बा बन कर हो सके तो कैसे घरी हमनी के जन्मदाता बानी जा हर एक आदमी कोई के लड़का के वो तो सब है हो पहले लड़कन के झूठ बोलला पर दंड दिया घरे गार्जियने लो झूठ बोले के सिखावता कैसे कर्जा ले ले बड़ा पैसा और संगहतिया द्वार पर सवेरे ही आ गइल बा ए बबुआ पापा के बोलाओ देखता बड़ा की केना गइल बड़े वो लड़का गोइल जाए कहता ए पापा अंतल जी आइल बड़े रहो संगहतिया की फौदार सिंह फौदार आजी जी तू ऊपर पैसा ले बनी बेटा 6 साल का लड़का बा 7 साल का जाके कह दी कि पापा घरे नहीं खो ट्रेनिंग तो तू ही देता रहना तो वो लड़का के बुद्धि हो जाए कहता कि पापा कहले हाँ कि पापा घरे नहीं खो ए तोरी कह दियो कहले हैं कि जाए कह दे कि पापा घरे नहीं खो तो लड़को तो उल्टा बोलता रहे सन साइकिल लेके जाता घर से पापा पूछता रहे कहाँ जाता रे अरे तो वो कहता कि आवता नहीं है जाता ट्रेनिंग घर ही सन दिया निमन बाबू के एगो लड़का सही जाने की कॉलेज की नाक में सर निकाल लो रही अंगुरी तो बहुत नाक बैठा बताए बाद में अभी ना फिर टूटबे न करी बता दे बाबू रह जाता तो जान जाए कि लड़का गोइल कॉलेज की पापा दलमूट किनाई तो 50 गो रुपया दिले 35 रुपये में आधा किलो दलमूट लेके आई तो कहले कि कितना के ले ले तो 35 रुपये का 15 रुपया आ तो छूटा ना रहा तो 2 तबड़ा के मारता रहे छोड़ दिले अभी इन्हें कहे कि ना छूटा ना रहे के बात नहीं खे हमारा याद नहीं खे तो 15 रुपये मारिए न जाई और कुछ ना ले 15 रुपया के अब लड़का के जीव कर दिमाग में बस गई बात एक हफ्ता के बाद कहता कि पापा बाल कटवाना है ले 50 गो तो गोइल तो उन्हें से मूड़ी छिलवा के आवता अरे मूड़ी का छिलवा ले हो कहता कि ना हजामते बनवैले रहनी हो अच्छा नाम मरू कि छूटा नहीं खाता और कुछ ले लेला तो सैलून हमें से कालनी हम 30 रुपये का हजामत बनवी तो कहोगे कि 20 रुपये छूटा नहीं खे तो कहो कि 20 रुपये का और बना दो तो छील दिल